ऐसन कौनो जिला नइखे जवन सोनभद्र से हिलल नइखे। ये छमिया सुन। सोनभद्र जिला बच के रहे सुगियाई तो सोनभद्र जिला बुझले गोरावल के कर कबो टूर हो जई पूरा वेस्टगंज में गोरी मशहूर हो बारकुंडी पहड़िया पबीर लोरी के सिला यहाँ बच के रहे बबुनी तो सोनभद्र जिला यहाँ बच के रहे सुगियाई तो सोनभद्र जिला रेनू कुट के फेमस बायरिया चलो घुमा दी है सनी सवरिया करवन राजे सूर्या के देखा खड़ाई किला बच के रहे बबुनी तो सोनभद्र जिला हवा बच के रहे सुगियाई तो सोनभद्र जिला देख ले।